सेन मार जय सेवालाल, म प्रकाश राठोड वाते करो छु। आज जो छु म बीजापुरे माई इटिंगी hall, LT number 14 तांडा। अत देख श्री श्री भीमू महाराज रचत। वो महाराजेरी एक अंबा भवानी मंदिर छत। ये भवानीन आज हम भेट देरे छा। श्री श्री अंबा भवानी ई मंदिर छ। अत हर एक भक्त लोक आतानी देख अत से मनोकामना पूरा करलच। एर सारू म तमेन दकाडरो छु। सेन मार जय सेवालाल। ये महाराजो हर मंगळवार घणे भक्त लोक रच, मनज वेळा हेगी ती, जेर सारू म भी आज बापूर आशीर्वाद ले सारू म आमेलो छु। ये अंबा भवानीर मंदिर छ। तम देखरे छो ये बीजापुरे ती। बापू से भक्त लोकुन आन सेन देखच बेसाड़ी। बाई, तमार नाम काई? कनी बाई? ललिता। हाँ? ललिता। ललिता बाई। कते ती छो तम? बीजापुर। बीजापुर ती। देख, भक्त लोक, बापूर भक्त लोक भी आतानी देख, अब टाइम हेगो छ तो भी बापून रात 11 वाजे तोणी बापू अगर भक्त लोकुन देखच कतो, ई घण सेती मोटो आपणेन आशीर्वाद छ बापून रो। ई अंबा भवानीर मंदिर छ, तम आओ, सेज आतानी आपण बापूर आशीर्वाद लो। हम सेज महाराजे वरून सेर भक्त, जतरा भी भक्त लोक आवच देख, वरून सेन हम भी जातानी वरून काजा जत जत आपण बंजारा समाजेर महाराज वो छ, वतम जान भरणू। आज संत श्री सेवालाल महाराजेर आशीर्वादे ती, श्री श्री रामराव बापूर आशीर्वादे ती, सेज महाराजो आज देखरे जको छ, सेन आशीर्वाद मिलो जको छ। म भी आज श्री श्री भीमू महाराज आपणो बंजारारो महाराज छ, आज उनु भी आपण ई मंदिर दकातानी भक्त लोकुन आपण सेन एक ओळख पहचान करन देरो छु म। सेन धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल।